एसिड रेन यानी तेज़ाबी बारिश छा हूंदी आहे ऐं इहा एतिरी ख़तरनाक छो हूंदी आहे एसिड रैन असांजे माहौल खे नुक़सानु पहुचाईंदी आहे असां सभु ॼाणूं था त बादल पाणीअ जे नंढनि नंढनि क़तरनि सां मिली ठहंदा आहिनि पर केतिरा ई दफ़ा कुझु गैसूं जीअं सल्फर डाइऑक्साइड ऐं नाइट्रोजन ऑक्साइड बादलनि में मौजूदु पाणी ऐं हवा में मौजूदु ऑक्सीजन सां रिएक्ट कंदियूं आहिनि ऐं ज़मीन ते एसिड रेन जी सूरत में वसंदियूं आहिनि एसिड रैन ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे हिकु उहा जेका पाणीअ जी सूरत में ज़मीन ते वसंदी आहे इन खे वेट डिपोज़िशन बि चयो वञे थो ऐं हुन में पारी बि शामिल आहे ऐं ॿिए क़िस्म खे ड्राए डिपोज़िशन छॾिजे थो जंहिं में सिर्फ़ु मिटी ऐं गेसूं शामिल आहिनि इन में पाणीअ जा कतरा शामिल न हूंदा आहिनि ऐं ड्राए डिपोज़िशन में जॾहिं माण्हू साह खणंदा आहिनि त हीअ ड्राए एसिड रेन उन्हनि खे साह जे केतिरनि ई मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुबतला कंदी आहे उहे मिटीअ ऐं गेसनि जा ज़रा असांजे नदियुनि ऐं तलाउनि खे बि तेज़ाबी बणाए छॾनि था पर सभ खां पहिरियां सुवालु इहो आहे त इहे नुक़सानकार गैसूं असांजे माहौल में मिलनि कीअं थियूं ऐं इन जो हिसो कीअं बणजनि थियूं इन जा ॿ तरीक़ा आहिनि पहिरियों तरीक़ो कुदरती तरीक़ो आहे जंहिं में सुकियल ऐं सड़ियल ॿूटा शामिल हूंदा आहिनि ऐं ॿरंदड़ जबल यानी वोल्केनोस जंहिंजे फाटण सां इला सारूँ गेसू और हार्मफुल कैमिकल्स इन फिजा जो हिस्सों बणजन थी पर ज्यादातर एसिड रहें वजह इंसान जो पैंजू फैलायल गंदगी हुआ जैमें फोसल फ्यूल्स जो सड़न गाड़ी में निकरंदूहों और फैक्ट्रिय में खारिज थन्द कीमियाई मवाद ए गैसू शामिल हाँ इंतहा जरूरी सवाल इो है तो तमाम खारिज थू गेसू दूहों और कैमिकल्स बारिश के तजाबी कें बणा थी इन जे लाइ इहो समुझणु ज़रूरी आहे त बारिश क़ुदिरती तौर ते बि थोरी घणी तेज़ाबी हूंदी आहे जॾहिं बारिश जा कतिरा ज़मीन ते किरंदा आहिनि त उहे मिटीअ में मौजूदु कार्बान सां कीमियाई तौर ते रिएक्ट थींदा आहिनि ऐं कार्बोनिक एसिड ठाहींदा आहिनि जंहिंजी पी एच लेविल छह हूंदी आहे हाणे फोसल फ्यूल्स खे साण जी सूरत में सल्फर डाइऑक्साइड ऐं नाइट्रोजन ऑक्साइड जहिड़ियूं गैसूं ख़ारिज थींदियूं आहिनि जेके बारिश खे अञा वधीक तेज़ाबी बणाईंदियूं आहिनि छो त नाइट्रिक एसिड ऐं सल्फरिक एसिड घटि पीएच रखण वारा इलाही मज़बूत तेज़ाब आहिनि ॿूटनि खे वाध लाइ सल्फर दरकारु हूंदी आहे जेका उहे मिटीअ में मौजूदु पोटाशियम सल्फेड मां खणंदा आहिनि ॿूटा सलफर सल्फेट जी सूरत में जज़ब कंदा आहिनि ऐं उहे पननि में मौजूदु कार्बॉन सां बॉन्ड बणाईंदा आहिनि उन बॉन्डिंग का केतरा साल बाद बाद जद वह बूटा सुकी सड़ी वादा तो उ सलफर ए कार्बोन जटम तद े से मिलल हु एन फोसिल्स के जडे साड़े तो वे तो उइटम्स फ़जा में मौजूद ऑक्सीजन से रिएक क्या एजा में सल्फर डाइऑक्साइड ए कार्बन डाऑक्साइड की सूरत में शामिल हाँ सिज की मौजूदग में यो कीमियाई अमल तेज वाले ऐं ऑक्सीजन जा वधीक आइटम्स सल्फर डाइऑक्साइड सां मिलंदा आहिनि ऐं सल्फर ट्राइऑसाइड ठहंदी आहे इहे सल्फर डाइऑक्साइड आख़िरि में बारिश जे पाणीअ सां मिली सल्फरिक एसिड यानि एस टू एस फोर ठहींदो आहे तरह गाॾियुनि मां निकिरंदड़ धुए मां नाइट्रोजन ऑक्साइड फज़ा में शामिलु थींदी ऑक्सीजन ऐं पाणीअ जे कतरनि सां रिएक्ट थी नाइट्रिक एसिड ऐं बारिश जे पाणीअ खे मज़ीद तेज़ाबी बणाईंदी आहे इहो त ख़बर पइजी वई त बारिश तेज़ाबी कीअं थींदी आहे हाणे इहो ॼाणींदासीं त उन जा असांजे माहौल ते कहिड़ा कहिड़ा नुक़सान थियनि था तेज़ाबी बारिश यानी एसिडिक रेन जा सभ खां पहिरियां ऐं नुक़सानदार असर असांजे समुंडनि तलान नदियुनि ऐं उन्हनि में मौजूदु जानवरनि ते पवनि था इहो तेज़ाबी पाणी ज़मीन मां एल्यूमनियम जज़ब कंदो आहे ऐं उन पाणीअ खे आबी जानवरनि लाइ शदीद नुक़सान देह बणाईंदो आहे इन ई तरह हिन तेज़ाबी बारिश सां ॿूटनि खे बि नुक़सानु पहुचे थो ऐं उहे ॿूटा मरी वञनि था छो त उन बारिश जो पाणी जॾहिं मिटीअ में मिलंदो आहे त उहो ॿूटनि लाइ ज़मीन मां खुराक ऐं साफ़ु पाणीअ जो उसूलु मुश्किलु बणाईंदो आहे अहम सवालु इहो आहे त एसिडिक रेन यानी तैज़ाबी बारिश खे घटि कीअं करे सघिजे थो या उन रोके कीअं सघिजे थो सभ खां आसान हली इहो आहे त असां फोसल फ्यूल्स खे साणु घटि कयूं इन तरीक़े सां एसिड रेन जे ठाहिण में कमी थी वेंदी असां इन वीडियो में इहो सिखियोसीं त एसिड रेन छा हूंदी आहे उन में कहिड़ियूं कहिड़ियूं नुक़सानकार गैसूं शामिलु हूंदियूं आहिनि असांजी ज़मीन खे उहे कहिड़े तरीक़े सां नुक़सानु पहुचाईंदियूं आहिनि ऐं आख़िरि में इहो त असां उन्हनि सभिनी नुक़साननि खां कीअं बची सघूं था गॾु हुजो सिंधी थॉट्स सां वरी मिलंदासीं हिकु नई वीडियो सां गॾु वसलामकुम वरहमत